अभी आप सुन रहे हैं धीरज ध्यानी यूट्यूब चैनल के माध्यम से। मारताना ई जमाना नन गोतनिया के माई, मारताना ई जमाना नन गोतनिया के माई। एगो ललना एगो ललना एगो ललना बिनु कहे सब बधनिया गे माई। एगो ललना बिनु कहे सब बधनिया गे माई। मारताना ई जमाना नन गोतनिया गे माई, मारताना ई जमाना नन गोतनिया गे माई। एगो ललना एगो ललना एगो ललना बिनु कहे सब बधनिया गे माई। एगो ललना बिनु कहे सब बधनिया गे माई। डीजे सुमित सतीश रैमा, सुमित सतीश रैमा, सुमित सतीश रैमा। अभी आप सुन रहे हैं धीरज ध्यानी यूट्यूब चैनल की शानदार प्रस्तुति। कोना कोना के माँ हम जीवी देख करा के करा जोहरी या के पीवी। कोना कोना के माँ हम जीवी देख करा के करा जोहरी या के पीवी। आप बुझन कियो हमरा नौभतनिया के माई, आप बुझन कियो हमरा नौभतनिया के माई। एगो ललना एगो ललना गे माई। एगो ललना बिनु कहे सब बधनिया गे माई। एगो ललना बिनु कहे सब बधनिया गे माई। डीजे सुमित सतीश रैमा, सुमित सतीश रैमा, सुमित सतीश रैमा। अभी आप सुन रहे हैं धीरज ध्यानी यूट्यूब चैनल की शानदार प्रस्तुति। किसैया कोहर छै कमैया परदेश में गे हम तो जीबै छी पगली के भेष में। किसैया कोहर छै कमैया परदेश में कि हम तो जीबै छी पगली के भेष में। संजय गौतम धर्मेंद्र निर्मलया के माई, राइटर कमलेश धर्मेंद्र निर्मलया के माई। एगो ललना एगो ललना एगो ललना बिनु कहे सब बधनिया गे माई। एगो ललना बिनु कहे सब बधनिया गे माई। मारताना ई जमाना नन गोतनिया गे माई, मारताना ई जमाना नन गोतनिया गे माई। एगो ललना एगो ललना गे एगो ललना बिनु कहे सब बधनिया गे माई। एगो ललना बिनु कहे सब बधनिया गे माई। प्रेजेंटेड बाय धीरज ध्यानी यूट्यूब चैनल।